बाप रे बाप इतना जून हो गई अभी तक से ना जाइल। ये करा नहीं तो हम प्यारे करे वाला ना देखनी लागत कि हमके बोका बनाती है का एकदम से। कहता ना हम इंतजार करी, इंतजार के समय सीमा ना होला। अब का करिए बैठ के इंतजार करत नहीं और यहाँ तो ठीक बा न तो आज के बाद कब कि अब मोहब्बत प्यार तू अपना घर ले जा। अब हमारा से ना हुई इतना कोई इंतजार करेला। प्यार प्यार नहीं होके के चाहिए कि ऐसा प्यार ना होके के चाहिए कि कोई ले इंतजार करवावत रह जा। कामना जगह चल गुलू ये दादा जल्दी काहे नहीं खुआवत। ओहो कहाँ बाड़ो ना का करी अब जाई घरे का घरे रहब। गजब नहीं हो लड़की बिया बाकी ये कारण है तब लड़की हम आज तक से ना देखनी। हमारा लेखा लड़की ना देखलन देखबो ना करी हन। अरे यार रे जल बाय जाना बाय बाय घरे जाके करी हो जाई जातन तो अरे आबो तो अपने कह देता कि जाना तोहरो माने गुस्सा या प्यार ना बुझाला का ये जानू का इंतजार कर में का निक लागल ह। जाओ प्यार के लिए तो इंतजारो करतनी ना तो बिया के लिए ना तो गाड़ी पे लात मार के भगा दे रहती तोहरा समझ में आ गई रही तो का कहतला सुन ना हम ही ना हाँ। हमारे संग दू गौरी लड़की आई रहती सन काहे खाती हम सखी भेटा गेली सन उहे बतिया लग त कसम बहाना क के विदा कइले हनी। हाँ तो हम 10 गोले ना प्यार करब। अरे त उतना टाइम बा हमारा कहे लिए ले 3 गो 4 गो संगे समझ में आ गो रे इंतजारे जे करत करत बुढ़ा गो रहत तो होइयो के रहता आज के बाद खूब कर तू प्यार मजे के ई काहे तो हमार सुतारे जाग जाई तो कि प्यार करते खूबी है चोन्हा मत मतलब हमारा तोरा हो गई रहता आज के बाद छुट्टा छुट्टी हमारा तोरा से मतलब ना रही तो हमरा बिना तू रहबो ना करता के तू सब दुनिया में रहिए ना जाता कता ना जानी जाते जे बिया क चल जाते जे छोड़ के तो दीवाना का करतो ना कुछ दिन रोवतो ना गावतो ना फिर यादाश्त भुला जाता है। हमरा याद में सच्चे तू रोवे लगबो जाए तो कि रोइबू अजुए नहीं आंसू बचा के रखियो हमर बियाह हो जी तहिए तन की रो लियो बिया हो करके का सपना देखत तड़ू काहे तू बियाह तो जब हमारे लिए बिया हुई तो काहे के हम रोब। अरे वाह दिमाग तो तोरो लागत अब जानते हो ना कि हमरे से बियाह हुई देखत तलू कबे ले इंतजार करतन कि लाइनियो कट गइल ना तो स्विमिंग पूल नहीं हरला वही में न होइती जाए मर दे कहीं का ए जान खिसिया मत छोड़ा ना प्यार करे खातिर बोले ले बता घुसे करब त प्यार कब करब हमारा निखे बोले के जाए अब। अरे हमार लॉलीपॉप इतना खिसियाई बा तो कहाँ से हम तो आके मनाई जाए दो मनले बानी मन में ना हाँ ई ना बात भइल सुन ना का चलो तो नोने प्यार को के आवल जा प्यार को के हाँ ए जे कौन लय हनीमून मना के थाक गेल बानी उतना दूर ले आवता होत काहे ने ओने लिया जेबू हम ही नहीं थकल को तू ही थकल बड़ा ये हर लिया जेबू कोनो देख लिया स ए जिंग में अस्थिर आड़ा होता बैठे बन केतना बढ़िया बाटे ओई देखो जान तो आड़े लो तो जब कहत हो तनी आवा देखनी दिलवा इलु इलु करे दिल इलु इलु करे केने गाना सुनता देखता गोरिया रे गोरिया तोरे से मनवा करे चल होने मिल ले जावे इने ले भाग जल्दी सुन ना तोहरो के कुछ सुनाई देता आ लागता गाड़ी हिए गइल हे रोड पर हम उधर आ गनी है झूठ मूठ के ना ये ना कमना के गाड़ी में भासवा के छुदी हो कोई के हमन के गाड़ी गइल ये गाना गावत तो जानते नहीं कि हमरा के प्यार में सुनाता बा तो उलट गया ससुर कहीं का एने कोनो ना के मजा लेंगे कि बोल दिया छुदी है ए जान का खलसी बातें हुई ना प्यार होई ना मुलाकात ना हुई सब होई सबूर कर सबूर करी अब सबूर नहीं के ओखत चलो न मुलाकात पहले कर जा हां एकरो ले बढ़िया मुलाकात हुई आ ये तना घले हम इंतजार कनी है तब ओकर का अब लगल कैसे त करे चुप तो हो जा काहे चुप होखी अरे अब्बो से तो चुप हो गो हाला कर ना चुप काहे तो को भाग मत न त मारब उलट जीव ये आ पलट जीव चट दे ए भैया मोटर चालू कर ना हाल जा ना ना
का त कहत रहले केवना के भांस बाटे हैं बोलू कोबी की तोहरा के ना कहत रही रोड पौलन के कहत रही ए का कोबी क्या के सुनात लगा है ने आप तू ए जे रही केहू से कुछ मत कही है काहे देखा जानत रह ना मारा लाल हो जी पछवाड़ा बा अब ए भगबू नहीं मुलाकात करबू ना के तू ना तो ना तो बेले चिल्लात रहलो हो ए जान खाली बातें होई मुलाकात ना होई एगो खांसी पोसले वो करे मुलाकात नाम हो चुपचाप रह बेवकूफ समझत बा हमरा के हैं बेवकूफ हवा देखा भुलई बिस्ते हैं का समझती मूर्ख बनी कितना हाटा काटा बड़ा कैसे भुला जीबो ये तना मोर डट डेरा जोई देखा अरे तो इनकर फुलिया बनतिया अबे चला की भुला दे हम चला गया नी ता छियर देली मल मुस खाई के बिलार भनी भगतिन चलो तड़ी प्यार करे इनकर लेके के होइया नहीं के प्यार करे वाला और की में एगो लड़की बड़ी लाज न शरम बा बड़ा बेशरम भी हो हैं तू कैसे प्यार नहीं को कइले का कहते हैं कि हमार बच्चिया गोइल है कॉलेज करे ये तो कुछ और कर दिया सुना तू कैसे तो प्यार कइले हो बा तोरे लेखा ना कइल रही हई मिलत तड़ू टेबल के जरी प्यार करे वाला आदमी अच्छी मिलेला ऐसा ही मिलेला गाँव जवान में मिले तू ना छिप छिपा के केहू देख मत पावे भाग मत गोड़ दबा के भागा तड़ू बड़ा भर बड़ चल हां को जाय द जौन बतिया के हमारे बतिया लिया आप इनकरा ना बतिया तोरा में का धोई बस ससुरा कहीं का काम के ना काज के दुश्मन अनाज के तोरा में कौन सुगर आई बा कि तोरा से बतियाई रे जब काम आइब तब हम ही आइब हां उनाए यहाँ हां ये काम है तोरा काम है यहाँ हमारा काम तो यही तब ना है यहाँ तो हमारा काम जो गइए है आज अपना काम में बनाम तनी करे संगे हम ही बतिया लेते त का दिक्कत बते तू जे खड़ा रही देखत रही का बतिया होते बतिया ले बानी हम काम भर ना हम बतिया होतन ए सुन तड़ू हे मूर्ख वाले का प्यार पीले बड़ू सुखल पतई में मिलता हैं तारा के हम होटल में ले जाई होटल हाँ ए ना मनबे हम के होटल में चाट छोला खूबे रेल के खियाई मोत ना ना हम ना खाइला ना खाइलू ना हम होटल घूमे ना जाइला तो जाए दला होंगला ते खाली ह लगला ता हां ना बा म चिन्नी रहेला तो छिनरे खाली ह सुना ना मन बा सिंघाड़ा का है उल्टा सीधा बोला तड़ा हो सिंघाड़ा नहीं कुछ सुन ले हम कुछ तो हर ना खाई हमने के बस तारा मुंह में लगाम नहीं खेतन छियो यही तरी बोलल जाला घोड़ा है के लगाम रही घोड़ा के मुंह में ना लगाम रहेला कि दांते ना कटी हस कुंवार कांच लड़की क्या बोला तला कैसे करबे कुमार काच ससुर कहीं का कितना बार बोला के बतियोले हियां कुमार काच करतन कुमार रहते पर घर न रही एगो पर न रही शादी बियाह हो जी तो दुगो वाली का तारा पर बिया का नहीं तोरा पर बियाह नु त हमारा पर बिया एगो पर बिया तो दुगो पर हो जा का दिक्कत बाटे सुना तरंगे हाथ जोड़ते नहीं काहे हमरा के धोत बा त नाम के जाय दो तो खींच दे तो के धके ना खींच दे तो फाट के छिटा जी बुआ बे कैसे धोबिया पट के लस ठाई ठाई कपड़ा रम के बिना मोछ हो के ओई तरह धो दम हम धो भी ना हम के छोड़ दम के घरे जाय दो मल चोईटा छूट जाई ते हिया पके ये कहू ना बची कहो मल क्रीम पाउडर धुला जाई तू तो कहतो के केहू ना आवेला हूं ना आवेला का यही तरह बनल बा कितना आदमी जे आवेला ई तो कह के हमर चाचा ना आइल ह त बच्चा का करतन कोनो ठीक नहीं थे मल हुआ से भुलवा देतन सुना तू ना आई रहता त ठीक रहल ह हम के छोड़ दम के जाय दो तार का भी गल बन हम कहब आ तोरा माई ले कहब तू हमके चिन्ह थड़ा ना नहीं चिन्हत तू हमके चिन्ह तवा ना हम तो के चिन्हते नहीं खी न त चिन्हबो कौन चीज देखले होइए नहीं तो का चिन्हब तो हम के कर ले हने के कर हां रमलोटा ना के रामलोटन के हां नहीं तो रामलोटन के लड़की ना आनी अपन बप्पो के नाम भुला जेबी अरे हम कोई का सोचा सनी के का जानी कहां रही एगो मुसीबत आ जाना हम दूसरा जगह के हनी चुपचाप पर तीसरा जगह के ना हई हो सकेला तोर कितना फेसबुक और व्हाट्सएप पर फोटो बा छिटाइल बाटे ये जानकारी नहीं छे ना जो भाग चाय दो आज के कहां बाद हम जाई एकरा के हम समझावत तनी बढ़िया से बात हम आज के बाद ना आई सच्चो कहता नहीं कब्बू ना हम आई मिले खातिर
प्यार हमको करबू? छोड़ दो ना करम आज के बाद एकरा से प्यार मत करी। ना करम चलो हो देखो बुलावत है जेबू ना हम ना जाइब ना जेबू? होटल में लिया जीबो हैं कि लॉज में? हम जाता नहीं कहीं ना, हम अपना घरे जाता नहीं। तो जो घर बा लाज नहीं के आवत ससुर के कहीं के माई बाबू के इज्जत के ख्याले नहीं खे कुछ समझ में नहीं खाता करा संगे का कर। आज के गलती माफ कर देते हैं, दूसरा दिन से गलती कर भी पकड़ भी हां तो पूरा गांव में हाला करो, ठीक बा बदनाम कर दे, ठीक बा नाम खराब हो जाई। सोच ल बियाह हो शादी अब अब ना आइब तना सयान हो गेल बे एकर माई बाबू मूर्ख बने कर बियाह कर दे तो एकर भातार अपना भातार के चल जाई तो एकर जौन प्यार आ यार कुल मत भुला जी तो जे भाग गेले। आज के बाद एने ओइलू तो बुझ ले हम का कर कल मिलल जुलल छुड़ावा दे तो पूरा माथा अब हो गेल बे। कैमरा का मुंह देखल कि ऐसा कुछ भेंट हो। चलो तो पहले खेत घूम के आवे तो